घुच बे साले बठवा आघू ले। ओला का घुचाथस, ब्रेक मार ब्रेक। अरे ब्रेक लगतिस त काबर वो साइकिल के ब्रेक फेल हो गे हे। घुच रे साले बठवा, घुच रे। ओ दे सारा मन के साइकिल के ब्रेको फेल हे, बोज दिही काय मोर ऊपर म। हाँ दाई, आखिर साले मन बोजी दिन साइकिल ल मोर ऊपर म। साइकिल म जतका जुहर ले बइठे हस, ततका जुहर ले भैया भैया करत हस, दिमाग खराब करके रख देच। एतेक जड़ राखी तिहार ह आवत हे, त भैया भैया नइ करिहंव, त का सैया सैया करिहंव? बा रे सारा डौकी, राखी तिहार के चोचला म ना मोला परेशान करके धर देथस। जा ऑटो बस म जाओ, अइसे कहिबे त मानच नहीं। सारे ला हकरत हकरत साइकिल ला चलात लेगथंव तोला। हाँ, अभी साइकिल हो गे, त दिन भर बुलेट रहिथे। आओ घूमे जाबो मोर बुलेट म बइठ, अइसे कहिथस। अब साइकिल हो गे, मोर मइके जाके पारी आइसे त। कहूँ ह न, जब गोठियाथस तब छेदौतीच गोठियाथस। एको दिन तो बने सुघर गोठिया लेते, त हर्रा सर्रा सुधरथस। तोर चाले ह ओइसने खराब हवय, तेकर ले सुनथस बात ल तैं ह। अब बने कुदा ना तोर खटारा ल, हई, निच्चट ढुकरुस ढुकरुस बइला गाड़ी कस चलावत हवस। मैं ह तोला का मशीन दिखथंव रे सारा डौकी, ओतेक दुरिहा ले चलात चलात आत हंव, मोर हालत खराब हो गे ते ह। अउ तोर ददा घला ह बड़ा ढींग हाकत रहिसे, अउ एक ठा साइकिल घला ला दहेज म नइ दिस। चल, साइकिल ला नइ दिस त नइ दिस, एको ठा मोटरसाइकिल दे दे रहितिस रे भाई, बने सरसर सरसर डौकी डौका आतेन जातेन। हाँ, हमर घर तो फरत हे पैसा ह, पेड़ के ला हला के देबो तुमन ला। पैसा पेड़ म नइ फरे तेला तो महूँ जानत हवं वही, लेकिन करजा करके ते एक ठा फरफटी ल दे देतिस वो। त तोर हाथ म का चेंदरा फरिया बंधाय हवय, तैं करजा करके ले डर ना। हमन काय करजा करबो रे? हमर बड़का दाई ह पूरा संसार ल किंदर के आगे रेंगत रेंगत, तैं ह जब ले आए हस त तोरे नखरा जादा हवय, तेकर सेतर कहत हंव। हमला का हे, हम कैरियर म बैठे बैठे आबो, बैठे बैठे जाबो, तैं ह गधा कस हकर हकर के चला। सारा डौकी फदामा कस बैठ गे हे, जवानी बानी के गोठ उसरत हे तोला, रेंगात लेगिहंव ना त समझ म आही। तोर बबा जमाना के खटारा साइकिल ल धरे हवस, अउ चलाए तो सकत नइ हस, तेकरे ले आनी बानी के गोठ उसरत हवय। ए दार कबाड़ी वाला आही ना, तेला बेच के एकर बलदा म हड़िया डेचकी बिसाहूं। हाँ, बेच देना, तैं तोर ददा घर के पड़रू म बैठ के आबे जाबे तैं ह। अरे रोक ग रोक, ए दे राखी बेचइया हे, एकरे जगह ले राखी बिसा लेथन। अरे महूं देख डरेंव, अंधवा नइ अंव, रोकत हंव। त रोक ना, सारा ब्रेक नइ लगत हे त कइसे करंव रे? ए सारे मन साइकिल ल मोर ऊपर बोज दिही तइसे लागथे, सनसन सनसन ही गति आवत हे। घुच बे साले बठवा आघू ले, ओला का घुचाथस, ब्रेक मार ब्रेक। अरे ब्रेक लगतिस त काबर वो साइकिल के ब्रेक फेल हो गे हे, घुच रे साले बठवा घुच रे। ओ दे सारा मन के साइकिल के ब्रेको फेल हे, बोज दिही काय मोर ऊपर म। हाँ दाई, आखिर साले मन बोजी दिन साइकिल ल मोर ऊपर म। बन गे जी, ए बठवा आघू म आगे त, नहीं त का पता रे भाई, कामा बोजे रहिते तेन ह। मोला इसने समझे हस, राइडर हंव, राइडर मैं ह। ले चल उतर वो, फटाफट राखी बिसा। अरे सारा हो, छाती म साइकिल ल चघा दया, अब उठावा ना रे मोला। चुप बे साले, एक कनिक लागे हवय, अउ बने हाथ गोड़ टूट गे तइसे चितियाए परे, चुप बे अपन मन के। कस रे सारा, अइसने कोनो साइकिल चलाथे बे, अई? मरत मरत ले बाँचे हंव अभी। अबे बठवा, अभी मोर जगह झगरा करे के टाइम नइ हे, जाने रे। कोनो दिन फुरसत म ना झगरा करबो, अभी राखी बिसाना हे, चल जल्दी फटाफट राखी दे हमन ला। मोर जगह त आनी बानी के राखी हवय गा, तैं बता कइसने राखी लेबे तेन ला। बने महंगा वाला राखी दे दे, 2-2 रुपया वाला। सस्ता ला काय करबो नहीं, एक झी तो सारा हे, 2-2 रुपया वाला बांध देबो महंगा। सारा कोन जमाना म जियत हस बे, 2-2 रुपया वाला के जमाना ह कब के नाक गे हवय। अब 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया, 1000 वाला राखी आथे। साला हो, सोझे सुतरी ला कोन बिसाही रे 1000 म? ओकर ले बढ़िया तो मैं ह अपन सारा बर 10 ठे पौवा लेके चल दहूं। अरे तो जा ना रे साले, तोला कोने जगह रहेल कहाथे, चल भाग ए जगह ले। साले नहीं तो अपन ले बड़े मन जग कइसे बात करना हे तेकर तमीज नइ हे का रे? नइ सिखाए तोर दाई ददा मन? मोला तो पूरा दाई ददा मन तमीज सिखाए हे, लेकिन तैं सारा अकेल्ला पाके मोला मारत हस। अभी अपन बाबू ल बला के लांव का? काला डरवाथस रे साले, जा बला के ले आ, काय करही त, एक तीर हंव मैं, जा। मोर बाबू अभी राखी पहुंचाए गांव गए हे ना, तेकर ले, नहीं तो बला के लातेंव त कुटकुट ले पीटतिस तोला, हैं? एक तो साइकिल ल मोर ऊपर बोज देच, पता नहीं पकती उकती टूट गे का ता, अउ नगडुरो ला सोट देच एक मुटका भाग ले। तैं घुस तो गे तीर ले, मोला बात करन दे। अब तैं काय बात करबे वही मोर जगह? अरे भाई, मैं तोर तीर झगरा करे बर नइ आय हंव गा। त काबर आय हस वही? 2 किलो शक्कर बिसाहूं कहिके आय हंव रे। तोर आँखी फूट गे का वो? राखी के दुकान म 2 किलो शक्कर लाय ला आय हस, चल भाग ए जगह ले। जेतका टाइम ले आय हस, तेतका टाइम ले दिमाग खराब कर दे। कस रे रोगहा टूरा, राखी के दुकान म आय हंव त राखी तो खरीदहूं का? मोर दाई, तोला का बिसाना हे तेन ला बिसा ले, तैं ए तीर ले जा। अउ तैं नइ जाबे ना, त मैं चल दूहूं ए तीर ले। नहीं रे भाई, तैं ए तीर ले झन जा, मैं तोर राखी के दुकान ला काय करिहंव रे? तैं मोला 10-10 रुपया वाला दू ठी राखी दे दे। ये ददा, एतेक महंगा महंगा राखी ल काय करबे ओए? मोर भाई मन ला बांधहूं गा, अउ काय करहूं? अरे, त बांधेच बर हे त 2-2 रुपया वाला राखी ले ना, 10-10 रुपया वाला ल काय करबे? वाह, एक एक साल म राखी तिहार आथे, त सस्तउहा राखी ल बांध के काय करबो? तेकर ले बने कस 10-10 रुपया वाला राखी ल बांध देथंव। घर म बइठे बइठे मुसुर मुसुर सोझ बाय खाय ला मिल जाथे ना, तेकर सेतर ए। कमाते त जानते साले नहीं तो 10 रुपया कतका मेहनत म मिलथे तेन ला। तोर बस चले ना, त बोरा के सुतरी ल बंधवा देबे, राखी हरे, एला बांध दे ओ, अइसे कहिके। अरे जकाड़ो, ए राखी घला तो सुतरीच के बने हे रे। ओ मैं कुछ नहीं जानंव, मोला 10 रुपया वाला राखी चाही त चाही। चुप साले, नानचक लइका कस जिद करथस। 2 रुपया वाला राखी लेना हे त ले कहत हंव ना, नहीं त चल ए जगह ले, घर लहुट। ए दीदी सुन तो, अब तोला काय होगे रे, हैं? मोला कछु नहीं होय ओ, ए ले राखी ला, फ्री में देत हंव तोला। अउ जा तैं दीदी, ए जगह तोर पाँव परत हंव, जा। रोगहा नहीं तो, तैं मोला भिखारी समझत हस रे, हैं? तोर पूरा राखी के दुकान ला खरीद लूहूं। हाँ दीदी, तैं ह तो खरीद लेबे वो, फेर तोर डउका हे 10 रुपया के राखी नहीं खरीदे सकय। तेसना कंजूस हे, तेकर सेती लेग जा दीदी, तोला फ्री में देत हंव वो। ए तैं कहेस त एकदम सही बात हे भाई रे, बड़ कंजूस डउका पाए हंव, बिकट परेशान हंव मैं ह। काय खुसुर फुसुर करत हव, हैं? अरे तैं तो चुप रहि गा, मोर भाई हरे ए हा, फ्री मोला राखी देइस हवय। ले चल चली अब। अबे साले, मोर सारा होके तैं मोरे जगह कचर कचर करत रहे, हैं? ए दर आहूं त बने चिन्ह लेबे बे, साले नहीं तो। अब तो तोला मैं जियत भर नहीं भुलांव गा। चल ले ठीक हे, ओती ले वापसी आबो ना, राखी बांध के, तही तीर फेर रुकबो। हाय ददा, साले मन के मुंह ह टरिस हवय, नहीं त भूत धरे कस लागत रहिस मोला। अब एकर ससुरार के मन एला कइसे झेलही रे भाई, तेन ह मोला समझ म नहीं आते।